सेहीपरि तुलसीदास सन्थ सन्थ मानक भितर श्रेष्ठ होउछंती नारी माँ। ये दुनिया रे केवल गोटे सत्य होउछि माँ। माँ बापा को प्रणाम करे। माँ आगे बापा बड़ कारण ताको चंद्रबदनी करिछि ता पातृत्व को धारण करिछि। पो ना होछि अखु अमु गोटे कथा कहूछि रे अखु तू मने रखी था मोराण कांदिबु निज मामू खाली दम्भ रखी था सरी गला मो समय जाऊअछि छाड़ी लिभि गला मो सिलट भांगी गला खड़ी जिए तो आसीची सिए तो जीवरे कपाल लिखन आयुष रेखा गोटे कथा कहूछि रे अखु तू मने रखी था बापा पाखु जाई सकाळ संध्यारे खाइबाकू देउथिबू गोटे कथा कहूछि रे अखु तू मने रखी था मोराण कांदिबू निज मामू खाली दम्भ रखी था दुई पुओ गोटे झियो संसार आनिली झियो को मु विभा देई ज्वाई को देखिली दुई पुओ गोटे झियो संसार आनिली झियो को मु विभा देई ज्वाई को देखिली शेष इच्छा मोर बहुटीए थिला शेष इच्छा मोर बहुटीए थिला रहीगला मोर अकुहा कथा गोटे कथा कहूछि रे अखु तू मने रखी था। जय श्री राम, जय जगन्नाथ, जय महिमा अलेख, हर हर महादेव। बहुत बहुत धन्यवाद आपण मानकु कौनसी किछि कथा हृदयर कथा भावनार कथा एवं ए समाज को केमिति परिवर्तन आम किछि मात्रा करिपारिबा आपको प्रसारण करुँच भगवान आपणकर मंगल करंतु आपणक परिवार को सबल दीर्घायु करंतु परिवार को समस्त को मिलमिशे एकत्रित कर रखंतु। गोटे शवदाह करने जाइली मु जींट शासन ता पूर्वर मध्य से माँ जिते बड़े हस्पिटाल रे थिले से समय मुझे गोटे जिनस से अनुभव कली जे आम मालिकार किसी कथा लिखाऊ कि तथ्य लिखाऊ माता गोमाता बसुमती माता बहुत गुड़े आम शुणा पाचु कि बहुत पु मैंने अच्छा झील मैंने अच्छा माँ बापांकर ध्यान रखुना ख्याल रखुना केते जगह आम शुणुचु जे गोमाता को सम्मान दि जाऊना केते जगह लिखा हो बसुमती माता को ध्यान दि जाऊना किंतु एक्चुअली आमर गोटे जिनस मन रखिथे पीपल आर रेडी टू आइडेंटिफाई ऑल आर नेगेटिव थिंग्स बट वी आर नॉट सर्चिंग एनी टाइप ऑफ पॉजिटिव थिंग्स देयर आर लॉट्स ऑफ पीपल इन दिस वर्ल्ड डूइंग सम पॉजिटिव थिंग्स सेमती गोटे पॉजिटिव संपर्क मुझे देखा पाई जींट शासन अक्षय पात्र परिवार रे दुई पुओ गोटे भौणी झील बाहा सारी आ दुई पुओ बापा माँकर एते सेवा करुले जमती गोटे माँ छोट बेले ता पिला मानकु सेवा करे से टाइप रो सेवा मु देखिक एते खुशी होता मत लगी सतकि यही परिवार जदि ये विभुमंडल अवनी भारार आसीज ताले कौन सी बापा माँ के निजक भावेनि जे आमर आउ किछि असुविधा हम बोली गोटे वार्ता मु समस्त कहि गीत बोलिया पूर्वर जे ए जीवन रे मु साधु होगा चेष्टा करुछि साधु मानक भितर श्रेष्ठ होउछन्ति संत जेमिति कि अलेख महिमा धर्म रे संत भीम भई सेहीपरि तुलसीदास संत संत मानक भितर श्रेष्ठ होउछन्ति नारी माँ। ये दुनिया रे केवल गोटे सत्य होउछि माँ। माँ बापा को
ପ୍ରଣାମ କରେ। ମା ଆଗରେ ବାପା ବଡ଼, କାରଣ ତାକୁ ଚନ୍ଦ୍ରବଦନୀ କରିଛି, ତା ମାତୃତ୍ୱକୁ ଧାରଣ କରିଛି। ବାପା ହେଉଛି ଗର୍ଭକାରିଣୀ, ମା ହେଉଛି ଗର୍ଭଧାରିଣୀ। ବସୁମତୀ ମଧ୍ୟ ତା ଗର୍ଭରେ ଆମକୁ ଧରିଛି। ଆଉ ଗୋମାତା ମଧ୍ୟ ତା ଗର୍ଭରୁ ଆମକୁ ଚାଉଳ ଦେଇକି ସେ କୁଣ୍ଡା ଖାଇକି ମଧ୍ୟ ସେ କ୍ଷୀର ପାନ ଦେଉଛି। ତେଣୁ ମାତା ଶବ୍ଦର ଅର୍ଥକୁ ଆମେ କେବେ ବ୍ୟାଖ୍ୟା କଲେ ମଧ୍ୟ କମ୍ ହେବ। ସେହିପରି ପୁତ୍ର ମୁଁ ପାଇଥିଲି ଝିଙ୍କାସନରେ। ଯେତେବେଳେ ଶବ ଦାହ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି, ମୁଁ ତାଙ୍କ ସାଥିରେ ଯାଉଥାଏ ଶ୍ମଶାନ। ମା ଆଖି ଖୋଲା କରିକି ଯାଉଥାଏ। ପୁଅମାନେ ଆଉ ଝିଅମାନେ ଯେଉଁ ସ୍ନେହ ମମତା ଆଦରରେ କିଛି ଅକୁହା କଥା ତାଙ୍କ ପାଖରେ ରହିଯାଇଛି, ସେଇ କଥାକୁ କହିକି ଆପଣ ଦେଖୁଥିବେ, କାନ୍ଦୁଥିବେ। ସେଇଠି ତାଙ୍କ ଭିତରେ ଥିଲାବେଳେ ମୋତେ ଗୋଟେ ଗୀତ, ସ୍ୱରଟି ଆଗରୁ ଥିଲା, କିନ୍ତୁ ସେ ଗୀତ ତାଙ୍କରି ଭାବନାରେ ମୁଁ ମନେ ରଖିଥିଲି। ଆଉ ତାଙ୍କ 14 ମେଳାରେ ସେ ଗୀତଟି ଗାଇଥିଲି। ପୁଅ ନାଁ ହେଉଛି ଅଖୁ ଅମୁ। ଗୋଟେ କଥା କହୁଛି ରେ ଅଖୁ, ତୁ ମନେ ରଖିଥା, ମୋ ରାଣ କାନ୍ଦିବୁନି ଜମା ମୁଁ, ଖାଲି ଦମ୍ଭ ରଖିଥା। ସରିଗଲା ମୋ ସମୟ ଯାଉଅଛି ଛାଡ଼ି, ଲିଭିଗଲା ମୋ ସିଲଟ ଭାଙ୍ଗିଗଲା ଖଡ଼ି। ଯିଏ ତ ଆସିଛି ସିଏ ତ ଜୀବରେ, କପାଳ ଲିଖନ ଆୟୁଷ ରେଖା। ଗୋଟେ କଥା କହୁଛି ରେ ଅଖୁ, ତୁ ମନେ ରଖିଥା। ମା ଚାଲି ଯାଉଛି। ବଡ଼ ପୁଅ ଅଖୁ କହୁଛି, ମନ ଦୁଃଖ କରନା, ସାନ ଭାଇକି ବୁଝେଇ ଦେ, ସେ କାନ୍ଦିବନି। ଏ ତ ଦୈବର ବିଧାତା, ଜନ୍ମ ହୋଇଲେ ପ୍ରାଣୀ ଅବଶ୍ୟ ମରଇ। ତେଣୁ ଏ ଧରା ପୃଷ୍ଠରୁ ମୁଁ ଆଜି ଚାଲି ଯାଉଛି, ମୋର ଆଜି ପଡ଼ିଛି ସମୟ। କିନ୍ତୁ ତମ ପାଖରେ ଯେତିକି ଧ୍ୟାନ ମୁଁ ଦେଇକି ଯାଇଛି, ସେଇଟା କେବେ ତୁ ହରେଇବୁନି। ଭାଇକୁ ପାଖରେ ରଖିବୁ ସାଥିରେ, ସୁଖ ଦୁଃଖ ବୁଝୁଥିବୁ। ବାପା ପାଖୁ ଯାଇ ସକାଳ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଖାଇବାକୁ ଦେଉଥିବୁ। ଗୋଟେ କଥା କହୁଛି ରେ ଅଖୁ, ତୁ ମନେ ରଖିଥା। ମୋ ରାଣ କାନ୍ଦିବୁନି ଜମା ମୁଁ, ଖାଲି ଦମ୍ଭ ରଖିଥା। ଦୁଇ ପୁଅ ଗୋଟେ ଝିଅ ସଂସାରେ ଆଣିଲି, ଝିଅକୁ ମୁଁ ବିଭା ଦେଇ ଜ୍ୱାଇଁକୁ ଦେଖିଲି। ଦୁଇ ପୁଅ ଗୋଟେ ଝିଅ ସଂସାରେ ଆଣିଲି, ଝିଅକୁ ମୁଁ ବିଭା ଦେଇ ଜ୍ୱାଇଁକୁ ଦେଖିଲି। ଶେଷ ଇଚ୍ଛା ମୋର ବୋହୂଟିଏ ଥିଲା, ଶେଷ ଇଚ୍ଛା ମୋର ବୋହୂଟିଏ ଥିଲା। ରହିଗଲା ମୋର ଅକୁହା କଥା, ଗୋଟେ କଥା କହୁଛି ରେ ଅଖୁ, ତୁ ମନେ ରଖିଥା। ପୁଅ ଝିଅ ମନ ଜମା ବୁଝିବନି, ଲୁହ ଧାର ବହିଯିବ। ରକ୍ତ ମାଉଁସର ଗଢ଼ିଥିବା ମା ଆଉ ଡାକ ନ ଶୁଣିବ। ଗୋଟେ କଥା କହୁଛି ରେ ଅଖୁ, ତୁ ମନେ ରଖିଥା। ମୋ ରାଣ କାନ୍ଦିବୁନି ଜମା ମୁଁ, ଖାଲି ଦମ୍ଭ ରଖିଥା। ମା ଖୁଡ଼ିର ପଣତ ଆଜି ସରିଯିବ, ତୋ ଭଉଣୀ ପଣତ ତୁମ ଆଶ୍ରା ହୋଇଥିବ। ବାପା ଭାଇ ନେଇ କରିବୁ ସଂସାର, ବାପା ଭାଇ ନେଇ କରିବୁ ସଂସାର। ମହାପ୍ରଭୁ ତୋତେ ଦେବେନି ଧୋକା। ଗୋଟେ କଥା କହୁଛି ରେ ଅଖୁ, ତୁ ମନେ ରଖିଥା। ବହୁତ ଆନନ୍ଦ ଲାଗିଥିଲା। ମାଟି
ତାର ଶେଷ ଇଚ୍ଛା ମୋତେ କହିଥିଲେ ଯେ ଗୋଟେ କଥା, ଏତେ ଆଡ଼େ ବୁଲୁଛ, ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ବୋହୂଟିଏ ଠିକ୍ କରିନଥାନ୍ତ, ତାଙ୍କର ଅକୁହା କଥା ରହିଗଲା। ଆଉ ପୁଅର ଏତେ ତାଙ୍କର ସେବାରେ ଖୁସି ଥିଲେ, ସେ ତାଙ୍କରି ଯେଉଁ ସେବାର ଭାବଟାକୁ ମୁଁ ତାକୁ ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ କରିଥିଲି।